और मैच को निभाया। उसके बाद में जो गाने वाले आए, उन्होंने भी इस बारिश के अंदर में अपना गाना गाया। ये मेला जो है, ये भारतीय परंपरा की एक संस्कृति है। ये मेले की संस्कृति बनी रहनी चाहिए। इसदे कन्नै गै साढ़े जेह्के आपसी लोक जुड़दे न, लोकें दे बिच इक दूए दे कन्नै वाकफियत होंदी ऐ और अपनी संस्कृति दा आदान प्रदान होंदा ऐ। अज्ज में दिक्खा करदा हा, थल्ला लेइयै उप्पर धोड़ी जेल्लै आए करदा हा, इन्नी भारी संख्या च लोक इत्थै आए। में 2012-13 च भी इत्थै आया, उसदे बाद में 15 जदूं में एमएलए बनेआ, उस टाइम भी में इत्थै आया। उस टाइम पर मंदर दा निर्माण शुरू होया। अज्ज एह् साढ़े इस महान शंकरी देवता दी एह् मेहरबानी ऐ कि इक बड़ा सुंदर मंदर जेह्ड़ा ऐ, ओह् असें अपने शंकरी देवता जी दे नांऽ पर बनाया ऐ। और एह् स्थान जेह्ड़ा ऐ, एह् टूरिस्ट स्पॉट बनेआ। आने आह्ले समें दे बिच लोक धार्मिक पर्यटन दी द्रिश्टी कन्नै इत्थै आन और आइयै इस मंदर दे बिच शंकरी देवता जी कोला आशीर्वाद बी लैन ते इत्थै दी जेह्की प्राकृतिक अपनी सुंदर छटा बखारे करदी ऐ, उसदा बी नज़ारा दिक्खन। अज्ज तुस दिक्खे करने, इस बरदी बरखा च साढ़े सारी धारां जेह्कियां न, ओह् धुंध कन्नै भरोची दियां। और इत्थै बहुत ही रमणीक जेह्ड़ा ऐ स्थल ऐ। अज्ज मौसम बी बड़ा बेहतर होई चुके दा ऐ। एह् इंद्र देवता शायद साढ़े कोल ज़्यादा खुश होए ते उ'नें एह् बारिश जेह्की ऐ बनाई ऐ। पर फिर बी में दिक्खेआ करना, लोकें दा उत्साह बने दा ऐ। और में इक बारी फिर में इ'नेंगी आश्वस्त करना, आने आह्ले समें दे बिच जिन्ने बी साढ़े मेले लगदे न और जिन्ने बी साढ़े पर्यटन स्थल न, धार्मिक द्रिश्टी कन्नै बी और उ'नेंगी शरधालुएं दी द्रिश्टी कन्नै बी, उ'नेंगी अस डेवलप करगे और डेवलप करियै इक इत्थै जेह्के लोकें दे बिच जेह्ड़ी साढ़ी इक बड़ी बड्डी समस्या ऐ बेरोजगारी दी, उसी दूर करने दा प्रयास करगे कि आने आह्ले टाइम दे बिच एह् जेह्ड़े प्लेस डेवलप होङन ते लोकें इत्थै आना और उं'दे आने कन्नै गै साढ़े इत्थै जेह्की लोकें दी आर्थिक उन्नति होनी ऐ। और पर्यटन कोला अच्छा कम्म कोई निं ऐ। और उसदे कन्नै गै इस इलाके च जां हार्टीकल्चर ते जां जेह्ड़ा टूरिज्म, एह् दो गै पोटैंशियल न जिसदे कन्नै अस इस इलाके गी डेवलप करी सकने। पर मिगी थोह्ड़ा अफसोस ऐ, जेह्ड़ियां रोडां साढ़ियां बने करदियां न, सैंट्रल गौरमैंट ने पैसा बड़ा दित्ता, पर ओह् सारा वेस्ट होए करदा ऐ। की के जिन्नियां रोड साढ़ियां, उं'दे कोई क्वालिटी कंस्ट्रक्शन नहीं होए करदी। जेह्ड़े ठेकेदार आए दे न, ओह् अपनी मर्जी कन्नै इतने गंदी क्वालिटी कन्नै कम्म करे करदे कि इक पासै लुक्क पवा दी ते दूए पासै उखड़े करदी ऐ। में हून बी आनियै, में जिसलै इत्थै पंचैरी इ'नें चाह् दा प्रोग्राम रक्खा, में उत्थै गेआ, में एक्सईएन गी टैलीफोन करियै आखेआ, में इ'नें ठेकेदारें गी सुधारो, नेईं ते असें जे सड़कें पर आए ते थुआढ़ी बुरी हालत होनी ऐ। असें करोड़ां रपेऽ असें दित्ते तुसेंगी, पर करोड़ां रपेऽ देने दे बावजूद इत्थै जेह्की ऐ रोडें दी दशा जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी बुरी ऐ। में जसवीर होरें गी आखगा कि एह् जिन्ने मेरे सरपंच बैठे दे, एह् साढ़े जेह्ड़े जीवन सरपंच होर बी हैन, साढ़ियां इत्थै दियां जेह्कियां सरपंच जेह्ड़ियां नवीना देवी होर, कल जेह्ड़े डाक्टर साहब आङन, उ'नेंगी जरूर रोड पर लेई आएओ। उ'नेंगी दस्सेओ कि जेह्ड़ी लुक्क पेदी, किस क्वालिटी दी पेदी ऐ, इत्थै टूरिज्म किस स्हाबै डेवलप होग। लोकें दी आर्थिक उन्नति करनी ऐ, लोकें गी इक नमीं दिशा देनी ऐ और आर्थिक प्रगति दे विच सब तों पैह्ला योगदान जेह्ड़ा रोड दा ऐ। इक बारी टूरिस्ट जेह्ड़ा इत्थै आग, उ'नें दोबारा तां आना कि रोड ठीक हो। एह् मैडम इत्थै बैठी दियां न, एह् बड़ा इंटरस्ट लैंदियां न। में पिछले बारी गोरी मित्ती गेआ ते गोरी मित्ती बी गेदियां। पर में मैडम गी इक चीज आखगा कि मैडम जी, एह् जे थुआढ़े जल्दी जल्दी टैंडर करो, एह् थुआढ़े जेह्के न, एह् पेंट शेड तां उतरी ऐ। मैंने आज पहली बार आपका देखा, उसमें पेंट उतर रहा है, कहीं टूट रहा है। कोई आदमी इसको मेंटेन करे और मेंटेन करके इसको आगे चलाए। हमने टूरिज्म को प्रमोट करना है। ये पूरा इलाका जो है, ये कश्मीर से कम खूबसूरत नहीं है। अगर इस इलाके को डेवलप किया जाए और डेवलपमेंट में मैंने टूरिज्म में एक